छठी माई असो घाटे नहीं आईबू नेता कबूल कली घर ही जे आईबू। हे छठी माई असो घाटे नहीं आईबू नेता कबूल कली घर ही जे आईबू। चलता कोरोना दूर रहे के नियम बा, चलता कोरोना दूर रहे के नियम बा। आंगन में आई छठी माई वेलकम बा, आंगन में आई छठी माई वेलकम बा। सेवा काके अपना न करबू तू निराश हो। आशा बाई मैया अइबू हमनी के पास हो। सेवा काके अपना न करबू तू निराश हो। हाला बाप मारी के न भइल अभी कम बा, हाला बाप मारी के न भइल अभी कम बा। आंगन में आई छठी माई वेलकम बा, आंगन में आई छठी माई वेलकम बा। जाने लू मैया सबके मनावा के बात हो। राजन रुद्रम कदर भक्त होंगे खास हो। जाने लू मैया सबके मनावा के बात हो। राजन रुद्रम कदर भक्त होंगे खास हो। सब परिवार